तो सुणो, पटेल बा वो खेत के मायने बळदां लेर चल्यो जाय, अर पीछे सूं पटेलण चोखो मालताल बणावे, अर निरभे खाय। अर पटेल जी खातर दो तो बाजरा की रोटी, अर बांटेड़ी मरची, अर छोटकी बोतल में छाय, अर एक कांदो कलेवो पकड़ा दे। समय संजोग एड़ी आई कि एक दिन पटेलण कलेवो भेजी कोन्या, अर पटेल बा वो ले बळदां ने गुवाड़ी के मायने पूंच गो। जैं ई गुवाड़ी के मायने बड़्यो, जणा पटेलण ले पाणी की दो घड़, अर बोली, छाणा में पाणी की दो घड़ भर ल्याऊं, अर थे कूंडा तळे कलेवो छे काढ़ के खा ल्यो। पटेल बा वो बळदां ने बहान अर रसोई के मायने गयो, जणा मालताल की और ही खुशबू आबा के लाग री। कूंडा के नीचे उठा के देख्यो, जणा बाजरा की रोटी, बांटेड़ी मरची, अर बो ई कांदो, छोटकी बोतल में छाय। थोड़ो सो ऊपर ने झांक्यो, जणा छींका के मायने अइयां को सामान बणा राखी, गुलगुला, हलवा, शक्करपारा, अर खीर बणा राखी। जणा पटेल मन में सोच्यो, भाई पटेलण चाला तो वेगा, अरे कोई ना कोई गड़बड़ छे, जे वे तो ऊठ ने घालां। जत्ती देर में पटेलण पाणी लेर आगी, बोल्यो, क्यों यो कलेवो कर लिया के? बोल्यो, ना। बोल्यो, मालताल की सुगंध बोळी चोखी आबा के लाग री है। बोल्यो, के पे पाळ छे? बोल्यो, छाणा जूंठ ना घाल दी? बोल्यो, ना, जूंठ तो कोन घाली, गाड़ी खाटू श्याम जी आळा स्टेशन के ऊपर ही पहुंची है। बोल्यो, छाणा एक काम करो, पटेलण चतुर ही, बोले, एक काम करो, कूंडा के नीचे कलेवो छे थे काढ़ खा ल्यो, मेरो तो चौथ माता को व्रत है, मैं शाम की 5 बजे चौथ माता के भोग लगाऊंगी, बीके बाद में भोजन पाऊंगी। पटेल मन में सोच्यो, बाजरा का बिस्कुट ने तो सुबह खा ल्यांगा, क्यूं ई कोन फर्क पड़े। अर जे वे तो आज इकलो मालताल खावां जणा ई पार पड़े। जैं ई 5 बजे पटेलण एक थाळी के मायने घाल आपको सामान, अर एक उजाड़ सा के मायने जा'र चौधरी ने साथ लेगी पटेल बाबा ने, अर एक चीकणी माटी का डगळा के पाणी को छांटो दियो, अर बीके भोग लगायो। जणा पटेल बोल्यो, अब जीम ल्यां के? बोल्यो, छाणा 2 मिनट और डट जा। बोल्यो, क्यों? मैं मेरी चौथ माता का दो एक गीत गा ल्यूं। तो पटेलण अपणी चौथ माता ने कैसी मनावे, अर के पटेल के भाठा किसी चोट छाती में लाग गई, के ग्राम सभा सुणे। क्या बात है? हेलो। ये रे तन्ने पूजूं पूजूं भोळी चौथड़ली, ये रे तन्ने पूजूं पूजूं भोळी चौथड़ली। अरे। मेरी सास मरो ये दोन्यूं नणदूली, तन्ने पूजूं पूजूं भोळी चौथड़ली, सास मरो ये दोन्यूं नणदूली। तन्ने पूजूं पूजूं भोळी चौथड़ली, सास मरो दोन्यूं नणदूली। तन्ने पूजूं पूजूं भोळी चौथड़ली, सास मरो दोन्यूं नणदूली। सास मरो दोन्यूं नणदूली, ये सास मरो ये दोन्यूं नणदूली। तन्ने पूजूं पूजूं भोळी चौथड़ली, सास मरो दोन्यूं नणदूली। रमेश जी। बोल भगतों भगवान की जय हो। पटेल मन में सोच्यो, मेरा धणी क्यांकी खीर जलेबी जिमाबो चावे छे। हाँ। अरे क्यांकी चौथ माता ने जिमाबो चावे छे। आपणी माँ और भाणा की बिल्टी काटबा के लाग री छे। अरे मेरा धणी, अयां को जीमबा में अधिकार छे आदमी को। अरे जे वे तो इने चौथ माता ने नी जीमबा दे। पटेल मन में सोच्यो, भाई बोल को बदलो बोल के ऊपर हैगो, जे छाती के ऊपर बोल हैगो, अर जे बोल को बदलो बोल सूं नहीं लियो जाए, तो जिंदगी भर के ऊपर छाती के ऊपर बोल रह जाए। 2-4 दिन की ढील दे, अर पटेल बाबो खेत के मायने गयो कोन्या, अर गुआड़ी का चौक के मायने खाट घाल, अर धोळो गुदड़ो बिछा, अर एक चादर ओढ़ सोगो। जणा पटेलण कहवा के लागी, बोलो, पूरो गांव खेत के मायने गयो, थे क्यों कोन जाओ? बोलो, स्याणी मैं भी आज व्रत कर लियो। क्यां को कर लियो? बोलो, चौथा बाबा को व्रत कर लियो। अरे मेरा धणी, बोल्यो, मैं तो चौथो बाबो आज ताणी कोन देखी। मोट्यार के तो शनिवार को व्रत करें, के मंगलवार को व्रत करें, अरे के भाई सावण में सोमवार को व्रत करें। बोले, स्याणी, तू तेरी जिंदगी में देखणी ना, अर आगे देखबा की ना। एक काम करे, जकी तेरी चौथ माता के लिए जै को मालताल बनायो, जै को मेरा चौथा बाबा के लिए बना दे, अर 5:30 बजे भोग लागेगो, अर बीके बाद में भोजन करांगा। तो पटेलण एक थाली के मायने जै को भोजन बनानो जै को बना दियो। अर 5:30 बजे पटेल बाबो एक थाली के मायने घाल सामान, अर पटेलण ने ले साथ, अर एक उजाड़ सा के मायने जाके एक कांटा को बोझो ऊपर ठाला को, बीके पाणी को छांटो दियो और भोग लगायो। अर बोल्यो, पटेलण, मैं भी मेरा चौथा बाबा का दो एक गीत गा ल्यो। तो कैसे अपना चौथा बाबा ने मनावे की कई बातां बने। ये बताओ। ये रे तने पूजूं पूजूं ऊपग ठाला, ये रे तने पूजूं पूजूं ऊपग ठाला। अरे। मेरो सुसरो मरो रे दोन्यू साला। तने पूजूं पूजूं ऊपग ठाला, मेरो सुसरो मरो दोन्यू साला। अरे तने पूजूं पूजूं ऊपग ठाला, मेरो सुसरो मरो दोन्यू साला। मेरो सुसरो मरो रे दोन्यू साला, मेरो सुसरो मरो रे दोन्यू साला। अरे तने पूजूं पूजूं ऊपग ठाला, मेरो सुसरो मरो दोन्यू साला। बोल भगत और भगवान की जय हो। पटेल बाबो गीत गायो कि तने पूजूं पूजूं ऊपग ठाला, अरे मेरो सुसरो मरे दोन्यू साला। पटेलण के भाठा की सी चोट छाती में लागी रे, क्यांकि चौथा बाबा ने जिमाबो चावे से, तेला बाप और भाई की बिल्टी काटबा के। जे बोल को बदलो बोल से लियो जाए, नहीं तो छाती के ऊपर बोल। 2-4 दिन की ढील दे। अरे पटेलण, सुन बेटा, 2-4 दिन की ढील दे, पटेलण राबड़ी बनाई। अर पटेल बाबा कहा कि नहीं, लांबी लांबी मूछ ही। पटेलण भी थाली के मायने रोटी घाल खाबा के लाग री। अर कन्ने ही पटेल बाबो राबड़ी पीबा के लाग रियो, जै ही घूंट भरी अर मूछ राबड़ी में भीजगी, जणा पटेलण बोली, ओए निपूता, उल्टी कराओगो। बोले के? बोले तेरी मूछ है ना लांबी लांबी, आने छोटी छोटी करवा ले, नहीं मैं तो तेरा आज रहूं न काल। पटेल मन में सोच्यो, भाई ज्यां का मांडा मिला हा, बांका बाग सूं भी जातो दिख्यो। अरे क्यूं ही आंट कोन्या, सावण आलो घास है, ओजू फूट्यावेगो। आपणे गांव जत्ती दूर जाग नाई की दुकान पर चले गो, नेवगी बाबा ने जाके कह्यो, बोले नेवगी, ए मेरी मूछ ना लांबी लांबी, आने थोड़ी थोड़ी हाफ कर दे। अर नेवगी ने भी म्हारे पेटी बाजाला की नाई ऊंचो सुणे कि जुजमान या करे जो साफ कर दे। नेवगी लगाए उस्तरो, अर बना दियो बाई को सो मुंडो। पटेल बाबो मुंडा माळा हाथ फेर मन में सोच्यो, हे भगवान तेरी विचित्र माया, जिसका भेद किसी ने ना पाया। अरे मेरा धणी, पटेलण तो छी छी चतुर है, लेकिन बीसूं चतुर यो मने नाई दिख्यो। लेकिन खैर कोई आंट कोन्या, सावण आलो घास उल्टो फूट्यावेगो, जे घरां ने चाल, घणा मंडका का बाग सुनने चल्या जाओ। जै ही घरां ने आ रह्यो बाजार मां सूं, अर पटेलण सुबह सुबह घास खोदबा के लाग री खेत में, अर गाणो गाबा के लाग री, तो कैं को गाणो गा री के पटेल को बोल सूं बदलो ले री। क्या बात है? ये रे मैं तो मेरी मेरी अकल उपाई, ये रे मैं तो मेरी मेरी अकल उपाई, परण्या की तो मूछ कटाई। मैं तो मेरी मेरी अकल उपाई, परण्या की मूछ कटाई। मेरे मैं तो मेरी मेरी अकल उपाई, परण्या की मूछ कटाई। परण्या की मूछ कटाई, मेरा ब्यायोड़ा की मूछ कटाई। अरे मैं मेरी मेरी अकल उपाई, परण्या की मूछ कटाई। बोल भगतों भगवान की जय हो। पटेलण गाणो गावा लाग गई कि मैं मेरी मेरी अकल उपाई, परण्या की मूछ कटाई, मेरा ब्यायोड़ा की मूछ कटाई। सुबह सुबह को टाइम है, दो चार स्कूल में जावाला टाबर मन में सोचा कि आ कोई नई फिल्म आई है और आज शनिवार है, काल दीतवार है, आ फिल्म देखांगा। और बी फिल्म को गाणो याद करता जा रहा कि मैं मेरी मेरी अकल उपाई, परण्या की मूछ कटाई। सामा सूं पटेल बाबू मन में सोच्यो, हे पटेलणे, बहुत अन्याय कर दी, लेकिन बोल को बदलो बोल से लियो जाए, नहीं तो छाती के ऊपर बोल रह जाए। आपणे दांतला जती दूर पटेल बाबा को सासरो लागो, जको शाम की अंधेरे अंधेरे ही सासरे पहुंच गो। जाके सासू जी ने कहबा के लागो, बोले, सासू जी, बहुत परेशानी के मायने पजगा छां। बोले, के बात हुई जवाई जी? औरां दिनां राजी खुशी सा आता, कोई खोपरा पतासा ले आता, और आज कुटेम का त्यारा कई आया छो, के बात होगी? बोले, सासू जी, करे सो राम, जठे भी जत्ता भी डॉक्टर हा सारा ने दिखा ली, कोई नाड़ी बैद हो बीने दिखा ली, लेकिन कोई फायदो आयो ही कोन्या। बोले, के बात? बोले, मरेगी। बोले, कुण मरेगी? बोले, मरेगी तेरी बेटी, और गांव वाले के थोड़ी डंड छे। बोले, श्याणा के बात? बोले, जत्ता ने दिखाणो जत्ता ने दिखा ली, लेकिन फायदो कोनी आयो। काल दिन के मायने मारे गांव का जोड़ के मायने एक बाबा जी आयो छे। अरे वो बाबा जी या कह्यो छे कि इका पीर का 10 मोट्यार 10 लुगाई बाबा जी बण रा जाए, जणा तो या बच जाए, नहीं बिल्कुल भी कोनी बचे। बोल्यो, के करनो पड़ेगो? बोल्यो, लुगायां का भी बाल कटवा ल्यो, अर मोट्यारां का भी बाल कटवा ल्यो, अर बाबा जी बण जाओ। अर मेरे घरां सुबह 4 बजे फेरी लागे, जणा तो बा बच जाए, नहीं बिल्कुल भी कोना बचे। सासू कहबा के लागी, जवाई जी, मेरी छोरी मरनी नहीं चाहे, चाहे मने क्यूं भी करनो पड़े। रातों रात नेवगी ने बुला लिया, अर लुगायां का बाल कटवा दिया, मोट्यारां का बाल कटवा दिया, बाबा जी बणा दिया, लंगोट घाल दिया, अर सुबह 4 बजे ही रवाना कर दिया। जईं घरां सूं निकळ्या, जणा पटेल बाबो एक कुम्हारां का अगुवा और लेगो, दो चार बानी का धूळिया भी दे दिया। चोखा बाबा जी बणा लिया। सुबह 6 बजे के टाइम पर पटेलण चाकी पीसबा के लाग री। जणा गुआड़ी का चौक के मायने बारने डाट बोल्यो, थे अठे डट जाओ, मैं मायने जाके देखूं सूं कि भगवान को एक आधो सांस दिएड़ो बचगो के भगवान की प्यारी वेगी। पटेलण सुबह सुबह चाकी पीसबा के लाग री, हाथ जोड़ कहबा के लागो, बोल्यो, पटेलण, मेरी मूछां ने कटवार फिल्म चालू करवाई, तो लाव तने बारने सनेमो दिखाऊं। तो कैसी सनेमो दिखावे, के बातां बणे? के बतावे? ये रे तू तो बारने झांक लुगाई, ये रे तू तो बारने झांक लुगाई, हाँ। मोडां की मंडली आई। तू तो बारने झांक लुगाई, मोडां की मंडली आई। अरे तू तो बारने झांक लुगाई, मोडां की मंडली आई। अरे तू तो बारने झांक लुगाई, मोडां की मंडली आई। मोडां की मंडली आई, तेरा पीर का की मंडली आई। तू तो बारने झांक लुगाई, मोडां की मंडली आई। पटेलण बाग ने निकल के देखी तो के देखी, काको र काकी र भायो र भाभी, माँ र बापू र ताऊ र ताई र दादो र दादी र सै का सै बाबा जी बणबा के लाग गया। हाथ जोड़ बोली के मेरा घर का धणी, या की मेरे में के करी? बोले, तने शर्म कोनी आई? मेरी मूछां ने कटवा के फिल्म चालू कराई, मेरी गलती हुआ तो बता, सिनेमो पूरो देख ले। पटेलण कहबा के लागी, गांव उठे, बीसूं पहला पहला आने घरां ने घाल दे उल्टा। अगर मैं मेरी गलती होगी बीकी माफी चाहूं, तो कहीं सी गलती की माफी मांगे, कई बातां बणे। अरे मैं तो करी तो जितनी पाई, अरे मैं करी तो जितनी पाई, आगे करूं तो राम दुहाई। मैं करी तो जितनी पाई, आगे करूं तो राम दुहाई। अरे मैं करी तो जितनी पाई, आगे करूं तो राम दुहाई। आगे करूं तो राम दुहाई, आगे करूं तो राम दुहाई। अरे मैं करी तो जितनी पाई, आगे करूं तो राम दुहाई। हाँ। बोलो तेजाजी महाराज की जय हो। कि मैं करी जितनी पाई, आगे करूं तो राम दुहाई। तो कहबा को मतलब सजनों, जब मोट्यार लुगाई का लड़ाई भी हो जाए तो कदे यां को टोटक्यो मना कर लीजो, क्योंकि बतावें कि दो पहिया की या गाड़ी, एक टायर जब मोटरसाइकिल को पंचर हो जाए तो बा बिल्कुल भी कोनी चाल्या करे। आदमी और लुगाई को भगवान जोड़ो बनायो, और वो जोड़ो कदे बिछड़नू नहीं चाहिए। जे थारी नींद उड़ गई हो तो एक बार जोरदार ताली बजा दो। बोलो तेजाजी महाराज की जय हो।